खलीफो थियो हज़रत उस्मान जेके नबी करीम पंहिंजूं ॿ न्याणियूं ॾिनियूं हिकिड़ी न्याणी ॾिनऊं वरी उहा न्याणी गुज़ारे वई त ॿी न्याणी ॾिनऊं ॿी जो गुज़ारे वई फरमायूं जे टी हुजे हा त टी बि तोखे ॾियां दुश्मनन खे न्याणियूं कोन ॾिबियूं आहिनि न्याणियूं दोस्तन खे ॾिबियूं आहिनि इन जे करे संदो लक़ब पियो ज़ुन्नूरैन माना ॿिन नूरनि वारो इमाम अहमद रज़ा फाज़िले बरेलवी पियो चवे फरमाए थो नूर की सरकार से पाया दोशाला नूर का हो मुबारक तुझी को ज़ुन्नूरैन जोड़ा नूर का तेरी नस्ल हथ तक जा तेरी नस्ल पाक में है जब नूर का है में नूर तेरा सब घराना नूर का उस्मान गनी शेर खुदा उस्मान गनी जी पान में मोहब्बत आ मां इहो बि बयान कम पर उस्मान गनी से नबी करीम जा रिश्ता केड़ा हन एकड़ो त हज़रत उस्मान नबी से जो न्याणू ऐ बियो जी न्याणी का धारे के नबी हज़रत उस्मान के नबी से न्याणी केड़ी लो हज़रत उस्मान के न्याणी किथा मिलंदी मां जो धारियो किए जी धारियो मां जो धारियो किए जी धारियो मां जो धारियो किए जी धारियो हां इहो धारियो चेबो एकड़ो हमरा जे सही फलाणू धारियो अब धारियो किए जी धारियो अदा फलाणू धारियो की जी धारियो चमन सा को धारियो थींदो छा हज़रत उस्मान गनी हज़रत नबी करीम जे पुफाट जो पुट्रा शाहपुर वारो चाचे जो पुट माइटा पुफी जो पुट माइट कोने चाचे जो पुट माइटा सोटा त हज़रत उस्मान नबी करीम जे पुफाट जो पुट्रा छा पुफी जो औलाद माइट आहे या ना है पुफी जे औलाद के संग दिबान या कोन दिबान पर नबी करीम हिकड़ी न्याणी न हिकड़ी न्याणी दिनो वरी ॿी न्याणी दिनो तेरे ॿई शहजादियूं वयूं सरकार फरमायो ओ उस्मान मुझो तोसा एतरो त प्यार आ जे टी न्याणी हुजे हा त टी न्याणी बि मां तो उस्मान खे ॾेई छॾिया हा जो सुभान अल्लाह हज़रत उस्मान जी अज़मत बुधो हज़रत उस्मान जी अज़मत बुधो जन्नती हिन जान जी अज़मत बुधो मुस्तफा जे पुफीअ जे न्याणीअ जो पुत्र हिन अज़ीम शान जी अज़मत बुधो चओ हज़रत उस्मान जी अज़मत बुधो